अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुअज़्ज़ज़ सामईन किराम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम दुआए क़ुनूत सीखेंगे। दुआए क़ुनूत वितर की तीसरी रिकअत में पढ़ी जाती है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुआए क़ुनूत। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका, अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नुअमिनु बिक व नस्तगफिरुका व नुअमिनु बिका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नुअमिनु बिका व नतवक्कलु अलैक व नुस्नी अलैकल खैर व नशकुरुका वला नकफुरुक व नशकुरुका वला नकफुरुका व नखलअु व नतरुक व नशकुरुका वला नकफुरुका व नखलअु व नतरुक मन यफजुरुक। अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु, अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु वलका नुसल्ली, अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु वलका नुसल्ली व नस्जुदु व इलैका नसआ व नहफिदु व नरजू रहमतक व नख्शा अज़ाबक ونحفظ ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق. اللهم إنا نستعينك ونستغفرك ونؤمن بك ونتوكل عليك ونثني عليك الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك. اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفظ ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق.